याडी मर्यामा, भगवान सद्गुरु सेवा भाया, भगवान धर्मगुरु रामराव बापू, आज चैत्र शुद्ध श्री रामनवमी ई पोर्यागडेमा आखा भारत देशेती काना कोपराती ये पवित्र भूमि पर से आजेरे सेवालाल जयंती उत्सव, राम जन्म उत्सवेमा से सहभागी छ, मा सेन खुशी छ। आज ई पोर्यागडेमा भगवान रामराव बापू एक मर्यामारो, सेवा भायारो भव्य दिव्य मंदिर बणाताणी, सोनेरो कळस लगाताणी ये भूमिन पवित्र किदो छ। आजेरे ये भूमि पर मातो टेके सारू आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्रेती, आंध्र प्रदेशेती हमारो प्रेम सिंह महाराज, बदू नायक, लोक्या नायक, डॉक्टर बलराम, सारी हमार समाजेर भगवान रामराव बापूर भाविक भक्त लोग, वसेज कर्नाटकेती हमारो डॉक्टर उमेश जाधव, जगन्नाथ सर, शिवराम महाराज, सुभाष राठोड, बळीराम महाराज, हमार से साधु संत आणि महाराष्ट्रेती भी सारी भाविक भक्त आज उपस्थित छ। अब 10 वाजता भगवान रामेरो आणि सेवालालेरो जन्म होच। ई जन्म अनादि काळेती वेरो छ। रामराव बापूरो पिताजी परशुराम महाराज 17/4/1948 येन ई राम जन्म स्थापन किदो छ। जनाती रामनवमी उत्सव ई चालरो छ, ई परंपरा चालेवाळो छ। ई रामराव बापूरो ऐसे विचारधारा छ, ये विचारधारा लेताणी से मार आयोजको, से भाविक भक्त लोकुन माई नवरात्रेरो तमने सेन धन्य धन्य मर्यामारो, सेवा भायारो आशीर्वाद छ, आजेरो महाप्रसाद छ। भगवान रामराव बापू केते तो आजेरो प्रसाद छे चाई, ये अमृत छ। आज जो अमृत खाय, ओन 12 महिना ओर बालेन भी धोको कोनी लाग। आणि आपण से आचे भगवानेरे जन्म उत्सवेमा जत्रान आयचो, तम से आचे तराती घर जाणो, घर जाताणी मर्यामारो, सेवा भायारो, रामराव बापूरो भोग भंडारो करणो आणि ओ भोगेमा आवडी ताकद छ, लागो भोग धाटो रोग। ईज आई बाईरो संदेश छ, ई संदेश तम से झल्यो। असो मा आजेरे ए रामराव बापूरे धर्मपीठे पर हम से नानक्या मोठे गोर भाई आणि बापूरो देश देश हिंडावा हमारो जगन्नाथ मास्तर, विठ्ठल महाराज, बदू नायक से नानक्या मोठे आसामी। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू।